دا غوډي سیب نقل یا بنده غودل مچینا دی څه خو یې چې دغه سبق مې راځه اے مړه سټډي کوا سړیا پرېږ دا پی ایس ایل میر یارو غلې مذاکرات ته ځکه چې یو طرف ته پی ایس ایل لګیا دا بل طرف ته تو سے اینول एग्जाम لګیا دا ایس وې خبره اترې کوي چې مچینا قتل پچار دی का एनुअल एग्जाम था जरूर का उल पछाड़ सबक की शक्ति में पैदा शुरू है सबक ये सेल में था ये पेशावर ज़िल्मी हो देगा बेटे वाला ये तो वाइस ना मेरी जो पार सरात था मैच करो वो चे सबक चावेली दिवाला से क्रिकेट चलाई थे ट्रॉन चलाई थे टांगे चलाई ये तो वाला बनानो पास हो आया ला जो पार सरात था मैच करो कब पाकिस्तान से नहीं वाला वेस्ट इंडीज था तो सदका चिक्रीत के गदक दी बुलाड़ तक दी सामी उल तक दी वाला वो शार्ट क्या लगाओ ये तो वाई का से अंदर कायर सर लगाई कसे वाला दी कॉर्नर सर लगाई कसे मुझका कसे केरो आज जो पेशावर ज़िल्मी गाटो में चो गोरा जांगी दा क्रिकेटिना दा वॉलीबॉलिना दा हॉकी दा फिल्मिना दा कुफारे चार दो मिश्तो से दा दीन इस्लाम दे मेर प्लो रिजातु व शाह लाक दार शालिदी व दा पु मिश्तो से सरंगरसी चे तालीम जाको तालीम को बेमेदार शाहिद दा कर दे इनाम गुल तो तसे पता दो खार पर जलेबी ऐसे पेड़ी तो इला बिला रंगी तनसियात कवे भाई अल्लाह जोना दे बाबू जोड़ कर चाटी बाटी चिदा से स्टूडेंट ही वदा से कॉलेज ना वी अलग तसेट की वे इनाम गुला अलग पुताउशा सेट की अलग तोली का टिके बेदाई उताओ आई बेबका तवेच वाला पीएसएल मैच लोगो रिवाला पे बिया तालीमिना मदीना काई तो चाके चोके होवी नीचे देन पेरों को खबियावली शवाइदा प्लाट तो कर सब वाय अल्लाह करोड़ा में खाल पे सब का खैर वो पेशावर शवाइला दसे गोयन दी वदा से वायला ये तो वाय से नदा से देगियोन लड़ लो तर खेवरी दे देगियोन ख्वाजेवरी दे देगियोन वाय अल्लाह नामकिनी ना आसे पे खुदाई में ले बेतले जांगी che mane kala ragere wo sarada pere na te बिल्कुल से रगे दाई ना भाई ये तो भाई सना मेरी दाब मोपन दे दिन रोशियार कंदे काई चित्त सरड़ा पेरे बेरे लगे ए भाई ला बिसरे सकेगा वो सब तो खाल के और भी है ए भाई अल्लाह तो का पाकिस्तान से नहीं वेस्ट इंडीज तब फेसो वो द पीएसएल में जगोर वाई तो था के तो बिना खाइए जेदा में जगोर दाता लिमिना चांदी उड़ दिवाय अल्लाह तो शैतान दिस दे कने बांग्रेजी पांच तवली का बेदे मानो ता खबर हो के परिन कला पेशावर ज़िल्मी मैच गोट बेदे पोलार सा डेरे गीत के मित के रहिले सी तवेल पोलार दे मदे बड़ी कोली मालकरा दे सब गदे स्कूल दे यूनिवर्सिटी है और बे खाली परिनर तवेल चवायला दे रेडियो स्लेम को चक्कियों ते का बे मोत चवायला रेडियो स्लेम को चक्कियों वो सबो बिंगो टपर आय वो चाटो मिलिए वो बदरंग भाई अल्लाह तो मैंने ते पता नहीं वैसो ही नहीं दा खबर हो के सामी कला हुआ में मिस तरह से मैसेज मिला हुआ था चाया मशतौर तकला ए ना वाला लाख पला ना लाती दिवालिश की बीमारी तो ये दोस्तेरी ना उठाओ यकीनन नाजरीन چې د پی ایس ایل میچ سبور راوند فائنل بل طرف ته एग्जाम لګیا دا زه خپل دا ویم چې میچ کا تل پچار دی کا سبق ویل پچار دی زه دا ویم وهاب ګل چې دا خبره پاوا مې پرېږ دی چې دې سوي کمنټ وهاب خاني وا خبره کاو ایغه دا کمنټ یول تا کاو چې د سیک پی چې میش سبق وی ایغه دا وایس نه مې دې سیک یا وداینه ټي وی تا وینه دا چې دا سیک مې وی دا په کمنټ چې مې سبق وی ویغه کای تعلیمینا کای وداینه سبق شو شایدا چې سیک ریخ سبق وی ریخ تعلیم کی شو شایدا خو چې داینه ټي وی تا مې وینه دا کنه به مې اول نه کتابه مې تریشل تا ورته رات हो गया हर सोच तो सबाक यही है भैया तो वैसे लोग कराची था मैच मीरा दा रिक्वेस्ट का दे पाकिस्तान क्रिकेट बोर्ड ता चिरा पीएसएल सेख ह जोड़ाई छि मेहरबानी का ये कला हदा टूर्नामेंट जोड़ाई है या सिचुएशन ता गोरी है अक्सर दुआम द्राम कोलदा चिदा पदा से उरे दे सही छि उ तरफ ता एनुअल एग्जाम लगी आई बल तरफ ता पीएसएल रो लगाई बेज कसमियत तमी छि दे मिर कीमा सरमाया दो यांग तबका एमिर मुस्तकबिल दा मोता खपला दा सर मखसूस है छि दाई वा सोचे समझे मंसूबा दो खुबिया ह ज पीसीबी ता रिक्वेस्ट काऊं छि दे टूर्नामेंट ते बोरा प तारीखे शहरा दो बादल गई वेले छि दे मिर मुस्तकबिल ह दे मार्च में आते सारा तड़ला दा दुआ खबर दागा چې تو سے دا خیال دی چې یو طرف ته میچ وګوري بل طرف ته د میر ناکل وای د ناکل والے تصور هم کوي ماشاءالله डी सी صاحب 10 ټیمونه تشکیل کړی دي چې په هر حال په هر سکول منده د ډیلی په بیس باندې شریږي و د ناکلې والے ولا یا د ناکلې خرڅول ولا کوي نیول دفاع په لاګي دو پروګرام وخت چون کې سر ته ورسېد هر روان پروګرام پر تو سن خپل قربا خپل مینوال
وهاب خان د خپل باندې ګول ټیلنټ سره اجازه غوړي په لوی علامه سپره